संकल्प भारत, विकसित भारत अभियान के गति हर अब पुसौर जनपद के गांव-गांव में प्रतिदिन विकसित होत हे, जहां पुसौर विकासखंड के सरकारी विभाग के कर्मचारी अउ अधिकारी मन हर शिविर, हर पंडाल में अपन-अपन कार्य के उपस्थिति ल घलव दर्ज करावत हें। जहां संकल्प भारत विकसित भारत यात्रा के शिविर स्थल ठउर में प्रधानमंत्री विकसित भारत योजना, संकल्प भारत जनहित योजना, प्रधानमंत्री उज्ज्वला गैस योजना और आवास योजना, प्रधानमंत्री फसल बीमा योजना, महिला सशक्तिकरण जैसे स्वास्थ्य आयुष्मान भारत योजना जैसे अन्य जानकारी ला भेंट मुलाकात कर अपन-अपन मुनाफा ला जनहित में ग्रामीण जन मन घलो बतावत हें। जहां भारत के प्रधानमंत्री गारंटी योजना के तहत जन कल्याणकारी गोठ के माध्यम ले साझा घलो करत हें। 11 जनवरी के दिन पुसौर विकासखंड के जनपद पंचायत ग्राम जोगीतराई में विभागीय टीम के उपस्थिति में जनपद मुख्य कार्यपालन अधिकारी श्री अभिषेक बनर्जी के अगुवाई में संकल्प यात्रा विकसित भारत अभियान के जलधारा हर जन-जन तक पहुंचत हे, जहां संकल्प भारत यात्रा के शिविर ग्राम पंचायत जोगीतराई में भारी मात्रा में ग्रामीण जन मन के उपस्थिति ल घलव देखा जात हे, जहां भारत सरकार के योजना ला लाभान्वित ग्रामीण मन, लोग जन मन घलव मेरी गोठ मेरी जुबानी के तहत में अपन-अपन राय ल घलव राखत हें अउ आयोजन ठउर में सामूहिक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन के लुत्फ ल घलव ग्रामीण जन मन उठावत हे, जहां पुसौर विकासखंड के जोगीतराई में विकसित भारत संकल्प यात्रा शिविर में जनपद अध्यक्ष सुशील कुमार भोय, उपाध्यक्ष गोपी चौधरी, जनपद सदस्य मनीषा अजय सिदार सहित ग्रामीण जन मन और ग्राम सरपंच खान और सचिव ग्राम पंचायत जोगीतराई बिजना सुनीता साहू व आसपास के जनप्रतिनिधि ग्रामीण जन के उपस्थिति में संकल्प भारत यात्रा, विकसित भारत यात्रा, प्रधानमंत्री गारंटी योजना के पहल हर अभियान हर गतिमान रहिस हे। आए हुए अतिथियों को मेरा प्रणाम, सभी दीदियों को जय बिहान। मैं बिहान योजना के बारे में दो शब्द कहना चाहती हूँ। बिहान योजना से जुड़कर हम सभी महिलाएं सशक्त हुई हैं। इस योजना ने न केवल हमें आगे बढ़ने के लिए प्रेरित किया, बल्कि मातृवंदना योजना के तहत जो लाभ मिले रहिस, आंगनबाड़ी के मैडम मन के द्वारा फॉर्म भराए रहिस, मैं भी भरे रहे। मैं भी पहला गर्भवती जब होए रहे, तो प्रधानमंत्री जी के द्वारा जो लाभ मिलत रहिस मातृवंदना योजना में 5000 रुपया मोला भी मिलिस। ओकर बर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ला मोर तरफ से ढेर सारा धन्यवाद। फायदा, का मुनाफा होवत हे, ओकर बारे में थोड़ा बतावा। यहाँ जतकी विभाग के आए रहिन कर्मचारी अउ जनप्रतिनिधि वगैरह सब आए रहिन। हाँ। अउ सब ल बताइन हे का का फायदा, का का नफा नुकसान जो भी हे। कृषि वाला मन अपन कृषि के का का फायदा मिलिस हमर किसान मन ला, ओला बताइन हे। आंगनबाड़ी में जो गर्भवती महिला रहिन, ओमन ला का का फायदा मिलिस अउ केंद्र के योजना ले, वो सब ला बताइन हे। आवास वाला मन अपन जो आवास के हितग्राही रहिन, ओमन आवास के गति हे, अपन का हे, का स्थिति बने हे, बताओ। हमर संकल्प विकसित भारत के तहत में मोदी के वैन के जो कार्यक्रम जनपद पंचायत पुसौर के 88 ग्राम पंचायत में हमेशा क्रमबद्ध तरीके से होत हे। बहुत बढ़िया रिस्पांस मिलत हे। शासन के जतकी भी अधिकारी कर्मचारी गण स्टॉल में जात हे, ग्राम पंचायत में जहाँ कैंप लगत हे तिहें, हाँ। और योजना के पूरा लाभ और योजना में हमला का फायदा है, का हानि है, सब चीज ला बतात जात हे। और बहुत अच्छा एकर रिस्पांस मिलत हे।